ये आकाशवाणी रईपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग मीनल तिवारी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रदेश के विधानसभा चुनाव के पहिली चरण म 7 नवंबर के होवइया मतदान खातिर काली जारी होही अधिसूचना। काली ले ही भरे जा सकही नामांकन पत्र। मुख्य निर्वाचन पदाधिकारी ह जिला निर्वाचन अधिकारी मन ल जारी करे हे दिशा निर्देश। निर्देश म मतदाता मन ल जागरूक करे बर आने-आने स्तर म कार्यक्रम करे अउ हर एक विधानसभा क्षेत्र म एक स्वीप नोडल अधिकारी बनाए बर केहे गे हे। अउ निर्वाचन आयोग ह बिलासपुर अउ रायगढ़ के कलेक्टर समेत तीन झन पुलिस अधीक्षक ल हटा दे गे हे। ये पद म पदस्थापना बर मुख्य निर्वाचन पदाधिकारी कार्यालय कोति ले चुनाव आयोग ल छह झिन आईएएस अउ नौ आईपीएस अधिकारी मन के सूची भेजे गे हे। अब समाचार विस्तार ले। प्रदेश के विधानसभा चुनाव के पहिली चरण म 7 नवंबर के होवइया मतदान बर काली अधिसूचना जारी करे जाही। एकरे संग काली ले ही नामांकन पत्र भरे के काम शुरू हो जाही, जोन 20 अक्टूबर तक चलही। 21 अक्टूबर के नामांकन पत्र मन के जांच करे जाही अउ 23 अक्टूबर तक उम्मीदवार अपन नाव वापिस ले सकही। खबर के मुताबिक, पहिली चरण म प्रदेश के 20 विधानसभा सीट म मतदान होही। एमा बस्तर संभाग के सबो 12 सीट, अंतागढ़, भानुप्रतापपुर, कांकेर, केशकाल, कोंडागांव, नारायणपुर, बस्तर, जगदलपुर, चित्रकोट, दंतेवाड़ा, बीजापुर अउ कोंटा शामिल हे। एखर संगे संग पंडरिया, कवर्धा, खैरागढ़, डोंगरगढ़, राजनांदगांव, डोंगरगांव, खुज्जी अउ मोहला मानपुर म घलो पहिली चरण म वोट डारे जाही। प्रदेश म विधानसभा चुनाव के घोषणा होए के बाद निर्वाचन आयोग ह दू झिन कलेक्टर अउ तीन पुलिस अधीक्षक ल हटा दे हे। एमा बिलासपुर कलेक्टर संजीव झा, रायगढ़ कलेक्टर तारण प्रकाश सिन्हा अउ दुरूग के पुलिस अधीक्षक सलभ सिन्हा, कोरबा के एसपी उदय किरण के संग राजनांदगांव के एसपी अभिषेक मीणा शामिल हे। चुनाव आयोग ह कले खाद्य विभाग के विशेष सचिव अउ मार्कफेड के प्रबंध संचालक मनोज सोनी ल घलो हटाए हे। हटाए गे सबो अधिकारी मन ल तुरते अपन प्रभार सौंपे के निर्देश घलो जारी करे गे रिहिस। चुनाव आयोग कोति ले प्रदेश के आने-आने जिला ले कलेक्टर अउ पुलिस अधीक्षक मन ल हटाए जाए के बाद ये पद म पदस्थापना बर मुख्य निर्वाचन पदाधिकारी कार्यालय कोति ले चुनाव आयोग ल छह आईएएस अउ नौ झिन आईपीएस अधिकारी मन के सूची भेजे गे हे। प्रदेश म अवइया विधानसभा चुनाव के बेरा मतदान के प्रतिशत बढ़ाए अउ मतदाता मन ल स्वीप कार्यक्रम ले जागरूक करे के संबंध म मुख्य निर्वाचन पदाधिकारी रीना बाबा साहेब कंगाले ह सबो जिला निर्वाचन अधिकारी मन ल दिशा निर्देश जारी करे हे। ओमन जिला स्तरीय स्वीप कोर कमेटी के बैठका म किहीन कि मतदाता मन ल जागरूक करे बर आने-आने स्तर म कार्यक्रम करे जाए अउ एखर बर हरेक विधानसभा क्षेत्र म एक स्वीप नोडल अधिकारी रखे जाए। संगे संग जम्मो उच्च शिक्षण संस्थान मन म नव प्रवेशी विद्यार्थी मन ल मतदान ले जोड़े बर प्रेरक कार्यक्रम चलाए जाए। हरेक कॉलेज म स्वीप कार्यक्रम ल चलाए बर कोनो प्राध्यापक ल उही संस्था के नोडल अधिकारी बना के विद्यार्थी मन ल कैंपस एम्बेसडर बनाए जाए। मुख्य निर्वाचन पदाधिकारी ह किहीन कि मतदाता जागरूकता बर संदेश के प्रचार प्रसार खातिर जिला स्तर म चलाए जात आधिकारिक सोशल मीडिया मंच के उपयोग करे के संग सरकारी दफ्तर अउ भवन के खाली दीवाल म सुग्घर लिखावट ले नारा लेखन करे जाए। उहें, ऑडियो वीडियो संदेश ल सिनेमाघर, केबल टीवी अउ आने माध्यम ले प्रसारित करे जाए। गांव गंवई के क्षेत्र म हाट बाजार म घलो ये संदेश के प्रचार प्रसार होना जरूरी हे। ओमन यहू किहीन कि गांव गंवई के क्षेत्र म मतदान के तारीख अउ वोट डरइया मन बर मिलइया सुविधा के जानकारी मुनादी करा के बताए जाए। उहें, चुनाव आयोग के निर्देश के मुताबिक मतदान के दिन दिव्यांग मतदाता मन के आग्रह म मतदान केंद्र तक लाए अउ घर अमराए के निःशुल्क परिवहन सेवा देवाए जाए। प्रदेश म शत प्रतिशत मतदान कराए बर स्वीप कार्यक्रम म कतकोन जागरूकता कार्यक्रम कराए जात हे। इही कड़ी म दुरूग जिला के रुआबांधा सेंट थॉमस महाविद्यालय म मतदाता जागरूकता कार्यक्रम राखे गीस। एमा नवा मतदाता विद्यार्थी मन ल वोट डारे के महत्व बताए गीस। ये बेरा म विद्यार्थी मन ह आने-आने वर्ग के मतदाता के प्रतीक के रूप म रैंप वॉक करीन अउ सबो झन मतदान करय एखर शपथ देवाइन। ओती कोंडागांव के साप्ताहिक बाजार म मतदाता जागरूकता अभियान म बुधवारी बाजार म जिला के आने-आने गांव ले आए गांव के लोगन ल वोट डारे के महत्व अउ ओखर ले जुड़े जानकारी दे गीस। संगे संग साग भाजी बेचइया अउ आने कतकोन मन ल वोट डारे के अपील करे गीस। उहें, बस्तर जिला के उपनपाल, धनियालूर अउ धनपुंजी ग्राम पंचायत म मतदाता जागरूकता अभियान म मसाल रैली निकाले गीस। ए दौरान अभियान म शामिल शिक्षक अउ युवा मन ह लोगन ले वोट डारे के अपील करीन। कार्यक्रम के बेरा रंगोली बना के लोगन ला मतदान करे के संदेश दे गीस। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रईपुर ले सुनत हव। अउ अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। राज्य सरकार ह शासकीय अनुदान प्राप्त, गैर अनुदान प्राप्त स्कूल के संगे संग डीएड अउ बीएड कॉलेज म दसेरा अउ देवारी तिहार के छुट्टी के तारीख के घोषणा कर दे हे। दसेरा के छुट्टी 23 ले 28 अक्टूबर तक रही, उहें देवारी के छुट्टी 11 ले 16 नवंबर तक दे जाही। अइसने शीतकालीन छुट्टी 25 ले 30 दिसंबर तक रही। एकरे संगे संग ग्रीष्मकालीन गर्मी के छुट्टी अवइया 1 मई ले 15 जून तक दे जाही। देवी आराधना के नवरात्रि परब 15 अक्टूबर ले शुरू होवत हे। एखर बर राजधानी रईपुर समेत प्रदेश के आने-आने देवी मंदिर मन म अउ शक्तिपीठ मन म तियारी जोरदरहा चलत हे। उहें, प्रशासन ह नवरात्रि परब के बेरा सुरक्षा व्यवस्था के तियारी घलो शुरू कर दे हे। 19 बछर ले कमती आयु वर्ग के खिलाड़ी मन बर होवइया वीनू मांकड़ क्रिकेट प्रतियोगिता बर नारायणपुर जिला के अबूझमाड़ निवासी यश कुमार वरदा ला चुने गे हे। खबर के मुताबिक, वीनू मांकड़ प्रतियोगिता के प्रदर्शन के आधार म अवइया बछर के 19 बछर ले कमती आयु वर्ग के विश्व कप प्रतियोगिता बर भारतीय टीम के चयन करे जाथे। 16 बछर के यश कुमार सलामी बल्लेबाज के रूप म खेलथे। ओमन छत्तीसगढ़ के टीम ले ओडिशा के खिलाफ पांडिचेरी म अपन पहिली मैच खेलही। इही बीच, राजनांदगांव के अंतर्राष्ट्रीय हॉकी स्टेडियम म अभी पश्चिम क्षेत्र सब जूनियर हॉकी प्रतियोगिता होवत हे। बालिका वर्ग म छत्तीसगढ़ के टीम ह जोरदरहा खेल देखावत गोवा ल 11 गोल ले हरा के दूसर जीत दरज करे हे। पहिली मैच के सर्वश्रेष्ठ खिलाड़ी रहे आराधना राजभर ह ये मैच म घलो बहुते बढ़िया खेल दिखाइन। अंबिकापुर के स्वामी विवेकानंद स्कूल म गुब्बारा फुलइया सिलेंडर म विस्फोट होए ले दू झिन घायल होगे। ये दुनों सिलेंडर ले गुब्बारा फुलावत रिहिन, तभी ये घटना होइस। ये घटना के बेरा तीर तखार म कुछ एक लइका मन घलो बइठे रिहिन, फेर ओमन ला कोनो किसम के चोट नइ आए हे। घटना के सूचना मिलते सरगुजा कलेक्टर कुंदन कुमार अउ पुलिस अधीक्षक सुनील शर्मा ह घायल मन ला अस्पताल अमराए के व्यवस्था करे हें। ये दौरान एहतियाती तौर म लइका मन के घलो जांच कराए गीस। राज्य सूचना आयोग ह आवेदक मन ला बेरा म सूचना दे म कोताही बरते अउ सूचना के अधिकार कानून ला बने ढंग ले लागू नइ करे जाए के आने-आने मामला म संबंधित जन सूचना अधिकारी ला पाछू 2.5 बछर के दौरान 85 लाख रुपया के जुर्माना लगाए हे। आयोग ह करीब 4000 मामला के सुनवाई के बेरा ये जुर्माना लगाए हे। आज विश्व गठिया दिवस हरय। ये दिन के उद्देश्य गठिया बीमारी के तुरते निदान अउ इलाज बर लोगन ला जागरूकता लाना हे। गठिया के कुछ एक लक्षण म जोड़ के तीर तखार लालिमा, दर्द अउ सूजन जइसन लक्षण दिखाई देथे अउ मरीज ला चले फिरे म परेशानी होथे। आकाशवाणी ले विशेष बातचीत म एम्स नई दिल्ली के डॉक्टर उमा कुमार ह बताइन कि गठिया के लक्षण वाले मरीज मन ला बेरा रहत सही इलाज बर डॉक्टर ले सलाह लेना चाही अउ ये बीमारी ला रोके खातिर शरीर के वजन म घलो धियान देना जरूरी हे। अउ अब जानन मौसम के हाल। प्रदेश म मानसून के बिदाई के बाद आज अचानक मौसम बदल गे। एक घांव फेर आकाश म बादर छाए लगिस। मंझनिया बाद राजधानी रईपुर समेत तीर तखार के कुछ एक जगह म छींटा बौछार होए के समाचार मिले हे। मौसम विभाग के मुताबिक स्थानीय प्रभाव के सेती ये बरसा होइस हे। अवइया 24 घंटा म घलो प्रदेश के कुछ एक जगह म छींटा बौछार हो सकत हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रदेश के विधानसभा चुनाव के पहिली चरण म 7 नवंबर के होवइया मतदान खातिर काली जारी होही अधिसूचना। काली ले ही भरे जा सकही नामांकन पत्र। मुख्य निर्वाचन पदाधिकारी ह जिला निर्वाचन अधिकारी मन ला जारी करे हे दिशा निर्देश। निर्देश म मतदाता मन ला जागरूक करे बर आने-आने स्तर म कार्यक्रम करे अउ हर एक विधानसभा क्षेत्र म एक स्वीप नोडल अधिकारी बनाए बर केहे गे हे। अउ निर्वाचन आयोग ह बिलासपुर अउ रायगढ़ के कलेक्टर समेत तीन झन पुलिस अधीक्षक ल हटा दे हे। ये पद म पदस्थापना बर मुख्य निर्वाचन पदाधिकारी कार्यालय कोति ले चुनाव आयोग ल छह झिन आईएएस अउ नौ आईपीएस अधिकारी मन के सूची भेजे गे हे। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।